नाज़रीन अस्सलाम वालेकुम। मां आहियां आजिज़ रहमतुल्लाह लाशारी। अॼु मूंसां सिंध जो तमामु ॾाहो ॾातणी बलोट सुघड़ अली अकबर उदासी चांडियो गॾु आहे ऐं चाहियोसीं पिए त असांजो जश्न आज़ादी जो ॾिहाड़ो आहे 14 अगस्त ऐं इन सिलसिले में असांजा सुघड़ पंहिंजे मुल्क पाकिस्तान जी ख़ुशहाली आबादी अमन ऐं सलामती जूं दुआऊं घुरनि था। अचो त अली अकबर उदासी खां अॼोके हिन जश्न आज़ादी जे ॾिहाड़े सां को ख़ासि बैत ॿुधूं। जी अकबर। हाँ साईं, पाकिस्तान के बारे में मूं बैत लिखियो आहे, अर्ज़ु कयो में त पाक मिटीअ तां पाकिस्तान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। तुंहिंजो झंडो आहे नियारो अछो साओ परचम प्यारो, जमे चमके चंड सितारो, खणी हथन में लो कुसारो, जिए वतन जो हणन नारो, मौला वधायो जंहिंजो मान सदके सदके मां कुर्बान। पाक मिटीअ तां पाकिस्तान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। तो में आहे मुझो साह चैनी सूबन सां आचाह, तो में नहरियूं नदियूं वाह, वण टिण गुल बूटा ऐं गाह, मुझे मुर्शिद शहनशाह भिट में भिटाईअ जी दरगाह, तो ते राज़ी आ रहमान सदके सदके मां कुर्बान। पाक मिटीअ तां पाकिस्तान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। कराची केडी बंदर तो में कायदे आज़म लीडर तो में, सिंधो नदी ऐं सखर तो में, वाह वहे तो खितर तो में, कारूं झर ऐं कीझर तो में, मच्छन वारो मंचुर तो में थरकाचो ऐं कोहिस्तान सदके सदके मां कुर्बान। पाक मिटीअ तां पाकिस्तान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। तुंहिंजा आहिनि फ़ौजी शेर दोदा दुल्हा ऐं दिलेर, गोड़ करे हिते जेको ग़ैर विझंदो वतन तो सां वेर, उनजो सम्झो नाहे कैर, ड्राहे तंहिंखे कनि था ढेर, मुहाफ़िज़ तुंहिंजा जंगी जवान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। आज़ादीअ जो ॾींहुं मल्हायूं गॾिजी सभई गीत ॻायूं, झूमी नची झुमरियूं पायूं, घर घिटियूं ऐं झूपा जायूं, सिंगारियूं ऐं सोना सजायूं, क़ौम खे दिलि सां ॾियूं वाधायूं, सुघड़ चांडिया अकबर ख़ान सदके सदके मां कुर्बान। पाक मिटीअ तां पाकिस्तान सदके सदके मां कुर्बान, तूं आ मुंहिंजी जिंद ऐं जान सदके सदके मां कुर्बान। ही हो चांडियो सुघड़ अली अकबर उदासी, जंहिं अॼोके हिन 14 अगस्त जे हवाले सां तव्हांखे तमामु बहितरीनु शानदार तख़लीक़ ॿुधाई। अव्हांखे संदसि शेर कीअं लॻो पंहिंजे कमेंट में ज़रूरु राय ॾींदा।